ई हाली हाली डेग बढ़ावत कहाँ जाता रे संजय बाबू? तोहरा के बतावे लायक नइखे बाबा। काहे काहे बतावे लायक नइखे? काहे कि तोहार उमर अब ओहिजा जाए लायक नइखे। भाषण तू हमारा के मौत दे रे हरामी। ई उम्र में अभी तोहनी जैसन जवान के कबड्डी खेला देवा। अरे बाबा के बाप, तब चल रमेश्वर मुखिया जी के ठेरा पर नाच बा। नाच ए चलो चलो, देह बुढ़ा गइल बा त का मन थोड़े बुढ़ाइल बा। चलो सन रे, जल्दी चलो सन। हाँ हाँ तो चल, जल्दी चल।